जम्मा संगी बगारिन, घोखदन का होरमर दव कुन रअदर होते। तो एम अक्कुन ढिलवा बेचा लक्कम संगी बगारो। और अक्कुन गुचा निमन एम नम्है लूरकुड़िया एदोम। का सर? हाँ, हाँ। एदे बोला। तो अक्कुन ढिलवा बेचा लक्कम। और एकासे केरा ओंगदर अक्कुन संगी बगारो, इसन जे नम्है लूरकुड़िया रई, नम्है धुमकुड़िया रई, इसन अक्कुन होरमा ख़द्दर छुट्टी नू एड़पा केरका रअनर। तो अक्कुन निमन गुचा कुत्तादन पूरा अक्कुन धुमकुड़िया एद्दन नम्है। एकदम पूरा बढ़िया से एदोम और पूरा बढ़िया से तेंगोम भी ना। का सर? तो गुचा अक्कुन एरा ओंगकर इसन एम अक्कुन ढिलवा गुट्ठी बेचा लक्कम। और हाँ सर, पार्टनरशिप एरो मते। और गुचा और अक्कुन पूरा एदादम इदा अक्कुन एम्है रहचा ढिलवा बेचना वाला रहचा। और इतरा एरा ओंगदर गमला इतरा, फिर इदी ते अपक्खे रोड ले अपक्खे एरा ओंगदर के अपक्खे फील्ड रई संगी बगारो और अदा तरा बगड़ू परता रई। एरा ओंगदर और फिर एन्ने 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 एरते बरओर ले फिर इदी तरा एम्है नम्है हन्नी रई लूरकुड़िया। बरा सर, नीन भी ख़ोख़ा ख़ोख़ा। और नीन भी तेंगा सर, इदी सन एरा ओंगदर की नम्है एकासे पूँप गुट्ठी लग्गी रई। दव एथरा गे, शोभा गे नम्है लूरकुड़िया। और नम्है इतरा गाड़ी गुट्ठी इज्जकी रई, चार गो टंगरी वाला। का सर? रई का मला सर? एरा ओंगदर इसन नम्है लूरकुड़िया रई। और नम्है लूरकुड़िया के नामे एरा ओंगदर बुधु बी लूरकुड़िया मेल्लेक स्कूल लोहरदगा नू रई। और गा हुरमी वीडियो नू निमन हन्नी एद्दन दिम संगी बगारो ओड़ा, फिर गुचा ओड़ा एद्दन चिदन। इतरा इदरा नम्है गार्डन रई। इतरा एरा ओंगदर ओड़ा इसन रई। एन्देर ओड़ा रई नीम कमेंट नना की तेंगके तो। एन्देर ओड़ा रई इसन अदिन कमेंट नना तेंगके नीम। एरा ओंगदर एकासे एकासे ओड़ा रई। ख़द्दर एरा बड़ी खुसमारनर इबड़ा ओड़न। एन्देर एन्देर ओड़ा रई तेंगके, हेद्दन नन्ना भी एदा चाहेर कदन। इसन अक्कुन ओड़ा हुरमी, हुरमी लगा के इसन अक्कुन ओड़ा रई नम्है 30 गो रई संगी बगारो, 30 गो। तो 30 गो ना एकासे एकासे रकम गही ओड़ा रई नीम अदिन कमेंट नना तेंगके। और गुचा अक्कुन इतरा एदोत। इतरा नम्है मेन गेट रई नम्है दूरा गही बली गही। और इदा एरा ओंगदर पूँप रई एकासे एकदम एथरा हेरकी रई, एकदम शोभा हेरकी रई का सर। और इतरा नम्है गाड़ी एरा ओंगदर नाम एसकानुम गे काना बरना मनी होले इबड़ा गाड़ी करे कादम। और ओन्टा अक्कुन नम्है बस गाड़ी रई जे के अक्कुन आलारिन होआ के केरकी अतरा। और एरा ओंगदर अक्कुन पूरा सुनसान लग्गा हेरकी रई। खाय कॉकरोच चीख़ा लगी नम्है एरा ओंगा हेरकदर नीम का। तो होरमा ख़द्दर केरका रअनर छुट्टी नू। तो एरा ओंगदर कुरते कुरते एकासे पूँप गुट्ठी लग्गी रई। दन अक्कुन बढ़िया से एद्दन चिदन इन्ना मुरुख धरी बेड़ा रई नम्है गुसन। एरा ओंगदर एकासे रई। और नम्है ऑफिस गुट्ठी भी एद्दन चिदन बरा सर। नम्है ऑफिस भी इदिसन बरनर गेस्ट, अबड़र इसन ओक्कनर इसन। फिर एका ख़द्दर करे भेंट नन्ना रई, अबड़ा ख़द्दर करे भेंट नन्नर, मुंजरा मन्नर। फिर इसन नम्है ऑफिस रई एरा ओंगदर, जैसे टीचर्स मीटिंग मनी। अरे सर, अक्कुन इन्वर्टर ऑफ रई सर। हुरमी ऑफ रई अक्कुन। तो ऑफ रई, लेकिन एवंदा एदा ओंगदन अबगे एदा चलदन से। हैं? वो तो दत्र नलख मना हेरकी रई मा आदि चलते। तो एरा ओंगदर सीसीटीवी कैमरा भी लग्गी रई, तो आद असन रई जे डिस्प्ले से अक्कुन बंद रई, अक्कुन नलख मना हेरकी रई, अत्रा अक्कुन निमन एदोन चिओन। तो इसन जब टीचर्स मीटिंग मनी होले, इसन टीचर्स भी नहीं ढेरे बग्गे रअदत, 30-40 गो मास्टर रअदम। अनगिनती, जे कि इसन कुर्सिन भी एरर के नीम घोखा ओंगदर संगी बगारो। तो इसन एरा ओंगदर, नम्है साहेबगर ओक्कनर, कोहाँ साहेबगर गही ओक्कना। और गुचा अक्कुन एदा चाहेर करदम। तो नम्है काउंटर गुट्ठी रई, जे कि वीडियो एद्दर के हुरमी उल्ला एरदर नीतकी उल्ला होले अख़अर कदर होते। कैमरामैन मना हेलरकदन सर। और इतरा एरा ओंगदर नम्है किंकू एका रई, जे कि इबड़ा किंकुन भी एन ढेर खमाय एद्दन निमन। एन्देर एन्देर किंकू रई, नीम कमेंट नना तेंगके संगी बगरो। नेर रई, नेर, एन्देर एन्देर नेर रई, अदिन कमेंट नना तेंगके। हाँ, इदा हेद्दे तो बढ़िया से एदा चल, ताकि कमेंट नेकी तेंगोर। एरा ओंगदर, ढेर बग्गे वीडियो गुट्ठिन भी एद्दन निमन, और एन्ने इसन उइका रई संगी बगरो, जे कि नेकिम भी आलर बरनर होले एरनर इसन आराम से। और नम्है इंग्लिश और तोलोंग सिकी टूड़ना बचना मनी, तो एरा ओंगदर बल्ली गुट्ठी नू भी दूरा गुट्ठी तरा सगरो तोलोंग सिकी और इंग्लिश खाली टूड़का ख़क्खरो, निमा गेसकन भी हिन्दी एरा गे मलम ख़क्खरो। और नम्है इसन घंटी एरा ओंगदर नगड़ा रई एकासे। ढा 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 इदिन असदम एम। होले होरमर उरुखनर कना। और हुरमी क्लास अक्कुन खाली, खाली, खाली एरा गे एथरो एरा ओंगदर एकासे रई। और 10 दिन के बाद एकदम और खतरनाक एरा गे ख़क्खरो संगी बगरो। एरा ओंगदर इदा एकासे, एकासे, एकासे रई। फिर इतरा नम्है डांस रूम रई, जे कि दिन भी एदा चलदन। Who we looking? Alone? इता एरा ओंगदर डांस रूम। और इतरा खंदरा गुट्ठी गे। व्लॉग वीडियो मेकिंग है। तो डांस रूम है कि नम्है। तो अक्कुन ओन्टा ख़द्दर मल्लर। एन्देर गे मल सब। इतरा अक्कुन। अरे तो बनते रई तो फिर बनचका आ वीडियो नू भी एदोन 10 दिन के बाद। है कि मला? तो अक्कुन बनआ हेलरकी रई अदिन नू एद्दन। फिर इतरा नम्है किचन रूम रई। किचन रूम, फिर ई नम्है सिंटेक्स रई, ईद अक्कुन फिट मनो कालो। नम्है ख़द्दर गे दिक्कत मल मनो एन्देर नना गे, और अक्कुन इसन ख़द्दर अक्कुन 350 ख़द्दर रअनर। और अक्कुन फिर पुना बछर बरआ हेलरकी रई, अइय्या तो लग्गी एमा गे का 500 प्लस 800 दिम कालोर है मला। इसन मंडे ओन्ना गे रई, कमचका रई, इतरा सीसीटीवी कैमरा लग्गी रई एरा ओंगदर। इसन मंडे ओन्ना गे रई। ईद मंडे ओन्ना ला किचन रूम भी एदचकन, रहचकन निमन। ठीक है जी। अब इजगो एद्दन तो जन तो का, इतरा टॉयलेट बाथरूम रई, बॉयज आलर गही रई, इतरा हूँ रई, अतरा भी रई, एदचकन। इजगो गुट्ठी पूरा हम सर। मतलब ईद इतरा एरा ओंगदर इतरा टॉयलेट गुट्ठी रई इतरा। अक्कुन बनते हूँ रई नलख मनते रई संगी बगरो। इदा एरा ओंगदर टॉयलेट गुट्ठी रई। पूरा एरा ओंगदर। इसन कुक्को ख़द्दर एम बरनर, हने कुक्कोर गे लिए रई, भितरे रई। अर नम्है नलख अक्कुन मना हेलरकी रई। ई गाड़ी ने एकासे बिगड़ा चिच्चर सर। आई दित्ते इतर गुचन पोखारी ने दा। इत्ते एरा ओंगदर नलख मना लगी नम्है हॉल रूम नू। एकासे नलख मना लगी। हॉल रूम चका चक। टाइल्स गुट्ठी ओक्का लगी। इदा? मा उपाय रई सर। इबड़ा फिट नंजकर सेट है मा। अरे गंदा मन के मना लेके अंदर। अरे, ठीक है, तना ब्रश लगा सर। टाइल्स। ऐसे बड़े डेंजर है। तो एरा ओंगदर इया नलख मना लगी नम्है हॉल रूम नू, ई कोहाँ हॉल रूम नू। और इद हिके नम्है स्टेज हिके, इद स्टेज हिके, ढेरे कुम्हारे एरा ओंगदर। और बोला। और इतरा एरा ओंगदर संगी बगरो बाहरी। इतरा मसाला गुट्ठी कमना ला मशीन रई। और अक्कुन ढेर बग्गे नलख गुट्ठी मनते रई संगी बगरो। छुट्टी नू केरकन ख़द्दर तो अक्कुन नलख नना गे होरमर गे बढ़िया लग्गल का। ढेर बग्गे ख़द्दर गुट्ठी रअनर होले नलख नना गे मा बनी है मला। तो अक्कुन पूरा ई जैसे ख़द्दर बरओ होले अबड़र के लिए मनो कालो जादू जैसा लग्गो अबड़र गे। पूरा किय्या टाइल्स लग्गी रओ, प्लास्टर मंजकी रओ। और पूरा एकदम ढलाड़ पर लेखा लग्गो बिल्डिंग एड़पा तरा है मला। और 5 दिन के बाद और एकदम पूरा चकाचक नम्है लुरकुड़िया मंजकी रओ इदे हौलद होले और भी एदो। और इय्या एरदम ओंगदत नम्है इंजो इय्या पोस रई, कोकरो गुट्ठी का पोसकर दम अदिन ईरकर दिम। और इय्या नम्है रात रई इंजो, जे कि कभी जब भी ख़द्दरिन मोख़ता ओन्ता गे इबड़ा पूरा नलख चिई एकासे दु दु पीस मोख़दा होरमा ख़द्दम। इय्या इंजो डालदत नाम। और इस्ते कुना एरा ओंगदर पूरा बगड़ू परता गुट्ठी एथरी, वैसे अक्कुन जता हन्नी कुहासा नंजकी रई अदी करने मा एथरा ओंगल की मोबाइल नू, जैसे कि नीम एरा ओंगलदर सकदर बढ़िया से कुहासा नंजकी रई अदी चड्डे पूरा मल एथरा लगी। और इस्ते कुना एन्ने तो एरा गे रई, जे कि मुरुक दव रई, मुरुक बेस। और हुतरा सन्नी सन्नी नम्है हन्नी गर ख़द्द बगर हन्नी भी नंजकर रअनर, खेती पाती भी नंजकर रअनर का सर, गुचा तरा कुद्दत, जे कि अतरा अक्कुन कालोत नाम होले पूरा मुरा गुट्ठी मोख़ा गे मनो कालो का? हाँ। और अक्कुन ख़द्दर केरकर रअनर, अलुवा गुट्ठी लगवाचकर रअनर 10-15 किलो। तो हन्ने कजू? और अतरा, हाँ, और हुदुतरा नम्है तनी गेच्छा नू धुमकुड़िया हूँ बना लगी संगी बगारो। तो बग्गे मल एदोम संगी बगारो, इन्दम एद्दम। एन्देरगे का बग्गे और भी एकदम दव कुना अख़ना रओ संगी बगारो। होले नीम कुद्दा चिल बारके। ई नम्है जे लुरकुड़िया रई, ईद लोहरदगा नू हन्नी बगड़ू परता तरा, हिसरी पद्दा और मेरले पद्दा इदी गही मझी नुम रई, है मला। उसे तो ईद हनी बोंगा नू रई का सर? तो ई पद्दा बोंगा नू रई, बोंगा नू नम्है लुरकुड़िया रई, उसे हिसरी या तो फिर मेरले इतरा बरआ की अगर मेनोर ले होर, होले निमा गे होरमर तेंगो चोर के एसकन रई लुरकुड़िया से, है मला। तो नीम बरके दके मेनके, और अन्नु भी अगर निमा गे डाउट रओ, होले एंग्है व्हाट्सएप नंबर रई संगी बगारो, 9798712173। एक बार एन हिंदी नू बअदन चिदन, 9798712173, है मला। और ओंगन बअदन चिदन, 9798712173। या व्हाट्सएप नू एन्दराम भी चैट गुट्ठी ननर की मेना सकदर, एम रिप्लाई नू अदी गही जवाब चिचोम। और अक्कुन इन्दम एद्दम संगी बगारो, एकासे वीडियो लग्गिया होले कमेंट नना की तेंगके। और फिर उसके बाद 5 दिन के बाद फिर पुना वीडियो डालोन। आया नम्है धुमकुड़िया गुट्ठी और एकदम रओ चकाचक। तो तब तक के लिए नीम भी होरमर रआ चकाचक। तब तक के लिए जमोरिन जोहार ओंगोन, जय जोहार, जय आदिवासी। द उल्ला।